अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दन के भलीकार आओ आया अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा बारो, अज अवां जे सामू असां चैप्टर नंबर 6 जो लेक्चर नंबर 1 स्टार्ट कंदासीं ऐं उहो टॉपिक आहे असां वटि मादो ऐं मादे जूं आम हालतूं, यानी मैटर एंड कॉमन स्टेट्स ऑफ मैटर। असां पोयनि क्लासिस में पढ़ी आया आहियूं त मादो छाखे चइबो आहे ऐं मादे जूं उहे आम हालतूं कहिड़ियूं आहिनि। हिन चैप्टर जे अंदरि असां मैटर जे उन्हनि कॉमन स्टेट्स के ब्रीफली डिस्क्राइब कंदासीं। यानी सभ खां पहिरियां असां पढ़ंदासीं त व्हाट इज मैटर, मादो छाखे चइबो आहे। असां पढ़ी आयासीं पोयनि क्लासनि में त हर उहा शइ जेका जॻह वालारे ऐं वज़न रखे त उनखे मादो यानी मैटर चइबो आहे। एनीथिंग व्हिच ऑक्यूपाइज स्पेस एंड हैज मास इज कॉल्ड मैटर। हर उहा शइ जेका जॻह वालारे थी पई, यानी स्पेस के ऑक्यूपाई करे पई, एंड हेज मास ऐं उनखे मायो आहे या उहा वज़न रखे रही आहे त उनखे छा था सॾियूं, असां मैटर सॾियूं था पिया। असांजे आस पास ही जेके भी शयूं मौजूद आहिनि इहे सभई असां वटि मैटर आहिनि। असांजो बोर्ड मैटर आहे, असांजो मार्कर मैटर आहे, असां ख़ुदि मैटर आहियूं, असांजी दीवार मैटर आहे। यानी जेके भी आस पास असांजी शयूं मौजूद आहिनि, असांजो पाणी आहे, असांजो पेट्रोल आहे, असांजो खीर आहे, असांजी हवा आहे, असांजूं गैसूं आहिनि, दीज ऑल आर मैटर्स। इहे सभई मादो आहिनि। इहे इन वजह जे करे मादो आहिनि बिकॉज़ दे ऑक्यूपाई द स्पेस, छाकाणि त उहे जॻह वालारिन थियूं, एंड दे हैव मास ऐं उन्हनि खे मायो पिण आहे। मैटर जूं कॉमन स्टेट्स असांजी क्लास 9 जे कोर्स ते मैटर जूं 3 आम हालतूं आहिनि: सॉलिड, लिक्विड, गैस। सॉलिड जंहिंखे असां सख्त या नहरो पिण सॾींदासीं, लिक्विड जंहिंखे असां पाणियाठ या पटड़ो पिण सॾींदासीं, जॾहिं त गैस के असां गैस यानी का शइ हवा वांगुरु हुजे त उनखे असां गैस सॾींदासीं। अॼु के लेक्चर में असां सॉलिड, लिक्विड ऐं गैस जी डेफिनेशंस पढ़ंदासीं ऐं उन जे मुतलिक़ ॼाण हासिल कंदासीं त सॉलिड कहिड़ी शइ खे चइबो आहे, लिक्विड कहिड़ी शइ खे चइबो आहे ऐं गैस कहिड़ी शइ खे चइबो आहे। सॉलिड it is the state of matter which have definite volume and definite shape। मैटर जी उहा स्टेट, मादे जी उहा हालत जंहिंखे पंहिंजो मखसूस मिक़दार हुजे, डेफिनाइट वॉल्यूम एंड डेफिनाइट शेप ऐं पंहिंजी मखसूस शक्ल पिण हुजे, त मैटर जी उन स्टेट खे सॾींदासीं असां सॉलिड। यानी मादे जी उहा हालत जंहिंखे पंहिंजो मिक़दार, मखसूस मिक़दार ऐं मखसूस शक्ल पिण हुजे, that is called the solid state of matter। जहिड़े नमूने सां ही बोर्ड आहे असां वटि, इन बोर्ड खे पंहिंजो हिकिड़ो मखसूस वॉल्यूम आहे, इन बोर्ड खे पंहिंजी हिकिड़ी मखसूस शक्ल पिण आहे, that's why we call it the solid state of matter। उन खां बाद में ॿी स्टेट आहे लिक्विड। लिक्विड यानी पाणियाठ, पाणियाठ या पटड़ो पिण सॾींदासीं असां हिनखे। छा था डिफाइन कयूं पिया लिक्विड खे? इट इज अ स्टेट ऑफ मैटर which have definite volume but not definite shape। यानी मादे जी उहा हालत जंहिंखे पंहिंजो मखसूस मिक़दार पिण हुजे पर मखसूस शक्ल न हुजे। यानी जेको लिक्विड आहे असां वटि, पाणियाठ आहे, उनखे मखसूस वॉल्यूम हूंदो आहे, डेफिनाइट वॉल्यूम हूंदो आहे, बट नॉट कांस्टेंट शेप और डेफिनाइट शेप, पर उनखे पंहिंजी हिकिड़ी मखसूस या मुस्तकिल शक्ल न हूंदी आहे। पाणियाठ मां मुराद असां वटि पाणी आहे, पाणियाठ मां मुराद पेट्रोल आहे, डीज़ल आहे, माखी आहे। यानी इहे जेके भी जूस आहिनि, दवाऊं आहिनि, इहे जेके भी शयूं आहिनि असां वटि, इहे पाणियाठ जे ज़िमरे में अची रहियूं आहिनि। हाणे लिक्विड के शेप उहा ई आहे जे कंटेनर में, जे बर्तन में असां उनखे विझंदासीं। जेकॾहिं पाणी आहे उनखे असां जग में विझंदासीं त उनजी शक्ल जग जहिड़ी थी वेंदी, जेकॾहिं गिलास में विझंदासीं त उनजी शक्ल गिलास जहिड़ी थी वेंदी। त यानी लिक्विड असां वटि मैटर जी उहा स्टेट आहे जंहिंखे पंहिंजी मखसूस शक्ल न हूंदी आहे। उन खां बाद में मैटर जी टियों नंबर स्टेट आहे असां वटि गैस।
गैस छाखे था चऊं पिया इट इज अ स्टेट ऑफ मैटर which have not definite volume and not definite shape यानी मैटर जी उहा मखसूस हालत जेके नई पंहिंजो मखसूस मिक़दार हुजे ऐं नई मखसूस शकिल हुजे यानी गैस मैटर जी उहा स्टेट आहे जंहिंखे न पंहिंजो वॉल्यूम आहे न ई पंहिंजो शकिल आहे शेप आहे यानी गैस के जंहिं बि कंटेनर में विझंदासीं उन कंटेनर जहिड़ी शकिल थी वेंदी उनजी ऐं गॾोगॾु उन कंटेनर में मुकमल तौर ते स्पेस खे ऑक्यूपाई करे छॾींदी जहिड़े नमूने सां सिलेंडर जे अंदरि जॾहिं असां गैस भराईंदासीं जेकॾहिं 2 किलो जो सिलेंडर हूंदो असां वटि ऐं उन में जेकॾहिं 1 किलो गैस भराईंदासीं त उहा गैस जेका आहे 1 किलो अध ताईं न भरबी बल्कि उहा सॼे कंटेनर जे अंदरि फैलिजी वेंदी मुकमल बर्तन जे अंदरि जे बि बर्तन में असां उनखे फिल करणु चाहींदासीं उन जे अंदरि उहा फिल थी वेंदी त यानी गैस मैटर जी उहा स्टेट आहे जंहिंखे असां वटि न मखसूस वॉल्यूम आहे न ई मखसूस शकिल आहे असां वटि त यानी इहो हुयूं असां वटि मैटर जूं 3 स्टेट्स सॉलिड लिक्विड गैस ऐं इहा हुई डेफिनेशन मैटर जी त हर उहा शइ जेका जॻह वालारे ऐं वज़न रखे त उनखे असां मादो चवंदासीं एनीथिंग व्हिच ऑक्यूपाई द स्पेस and has a mass or volume or weight is called a matter इंशाअल्लाह असां अगले लेक्चर में इहो पढ़ंदासीं त ही जेको सॉलिड आहे लिक्विड आहे ऐं जेके गैसेस आहिनि असां वटि इन्हनि में डिफरेंस छाजी वजह जे करे आहे त गैस खे न वॉल्यूम आहे न शेप आहे लिक्विड खे पंहिंजी कांस्टेंट शेप छो न आहे ऐं सॉलिड खे कांस्टेंट वॉल्यूम ऐं कांस्टेंट शेप छो आहिनि कहिड़ी ॻाल्हि जे वजह जे करे आहिनि इंशाअल्लाह ताला असां अगले लेक्चर में मुतलिक़ पढ़ंदासीं ऐं उमीद पियो कयां तव्हांखे मुंहिंजो अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो थैंक यू वेरी मच